सीखी और नचनियन के नाम गिनाओ तनी कि हमरा में के न नचल। आयु बाप ममता, जूली, फिर ममता, फिर जूली, रिमझिम, फिर जूली, फिर रानी, फिर जूली। तो जितना नचनिया का नाम गिना देनी है अगर सब कोनो के अपना घरे रख ले तो कोठा खुल गए रही ढेर कमाईती ढेर ये तना में गहू लौंडा ना नचौनी कोठा खोल लेती नीमन मलिकार कहती रहे गावे के दरकार ना रहे। अब लाकड़ी देवेंद्र बोगतू अब हम छोट भाई हैं यहाँ के बड़ भाई हैं तब मेहरारू और भवे भाई भाईबे कोई अब भवे से मजाक ना कइल जाला। आयु पाप लागेला भसुर भवे से मजाक ना करेले छुआ जाए मजाक करब प्रायश्चित करे के पड़ेला। लोग कहेला कि बालू फाके के पड़ेला तो यहाँ तो भोला बाबा बालू उलू बा ना तो दू गो चीज करब तो कटित होई भवे से मजाक कइले बनी नो या तो बालू फाके के पड़ी आ ना तो जे करू मेहरारू हियो कौन मजूर बा बोले वैसा करम ना चाहिए चाटब तोरी अरे के गीत संगीत सुनाई हम गौनिहार हैं हम मार्केट में बका बका कर नहीं खे गीत संगीत गा के मार्केट में बने तो के गीत संगीत भी रउचेला आइल बारे मंटन रुआ निमन गईती तो उनको होत कि ना भाई गुरुजी हमार गीतो संगीत रोज गावेले उ लइका के कितना दुख होई जाई तो कहिए नु कही के भाई तो गुरुजी बहुत बेदीना गुरुजी बारे बहुत छेछड़ा बाऊ आई कुंडल हमनी के चलावे तोरी कम होई बेसी बोलता हो ना कुणाल नो कुणाल चेला के मतलब भी है खैनी खाता रह देख ली तो कह के खिली दिया हमरो वो कम बोलता रहे होई कितना ज्यादा बोलता ना उ ठीक करता रहे काहे बोलता फरज बा बोलल उनका फर्ज बा बेंजियो बक्सा में ले आओ भैया वोल्टेज नहीं खा मिलत बहुत सुंदर ब्याह सबने के भाई मुकेश यादव जी एगो माला से स्वागत करब। कहाँ प्रोग्राम रहा अरे
मरहवरा गोरनी हा चौथी तरुआ घर हूँ चल जाती हाँ जी हमने के नानू जानती जा लेकिन लायदार बने सोचने कि भाई लोग आइल बता चलो चलो तब यही जरूरत नहीं बैठ कलकार के बैठी सेव भैया। बैठी भैया दिगे दिगे राउर गीत संगीत खाली लहेरा लोग सुनेला हम जन गाइले लहेरो सुनी है संत भी सुनी है नीमन बेजाए गुंडा बदमाश सबे सुनी मलिकार कहाँ बनी उपेंद्र सिंह जी कहाँ बनी सूते जूली के लेके वो लौंडा के अब बताई कितना नीच काम रुआ कहनी है छाका हम खोजवा से मला मलिकारे के डलवा देनी है हाँ जे अपना पिताजी के स्मारक बनौले बा ओकरा के खोजवा से मला डलवा देनी है वो मूर्ति स्थापना दिवस में खोजवा मूर्ति स्थापना दिवस खोजवा जेकरा का माला डालो सो ढेर दिन जिएला ना हाँ, तोरी आई हो बा कौन लगौले रे पनौती यूट्यूब चैनल वाला लोग आवेला तो हमने के प्रयास रहेला कि भाई हलो रोज ये लोग के तेल जरता आ रोज वाला गीतवा गइब तो ये लोग के का पोसाई तेलवे के दाम ना निकली त नया नया गीत गइब तेहू लोग के कुछ पोसाई वही में देखत नहीं कि 2 दिन तू यूट्यूब वाला के बाउल बोल दला जो बोल रहा कि यही लोग से जिहिले ई लोग के ह कहले हम यूट्यूब वाला का नहीं चिन्ह तारा माई के भतार हल तबे तार माई मार्केट में बाड़ी इहे लोग तारा के निकल ले बा मार्केट में ई लोग ना रही तो निकेत के केहू ना जाने ना चिन्ही यूट्यूबर लोग के चिन्ह ल के ह के है कहनी है ना यूट्यूब वाला के बाउड ना बोले बेचारा हमनी का होता है तो पैसा लेके होता नहीं जा ई लड़का कैसे होता रहा फ्री में उम्मीद पर कि एगो गीत नया गा दी लोग तो हमनी के कुछ 2-4 रुपया मिली न मिली ना मिली आ हमनी के आज गाँव तंजा सवेरे लोग घरे घरे देखे लगता तो कहली हम चाहब कि तनी यूट्यूब वाला खातिर तनी ताली होके के चाहिए सब यही पर 100 रुपया दो लोग तो कि जहिया आई बुढ़ापा निहुर जइबू खोजलो पर नयार खोज चलो पना और जितना चिटकुलवा कहनी है अब बुढ़ारी उतना बाउर चिटकुला हम जानी लेकिन ना जानी लेकिन ना लेकिन पहले जवाब दे माता बहन लोग बा तो एकरो लिहाज करे के बा बुढ़ारी में जौना परिवार में वो परिवार के अपन जाने ना तो ये सोच ले कि तो उपेंद्र सिंह के परिवार के हलो हमारे कौन हलो तो यही जे गलती हो जाए यही बात रुआ ठीक कहनी है हमने के भाई हैं जा तराउर माई हमार माई राउर बाबूजी हमार बाबूजी राउर भौजाई हमार भौजाई राउर मेहरारू हमार मेहरारू ना मेहरारू ना ना उस सरहज लगी आ जाए दो होकर दो ये दुनिया में कोनो भी काम होला हम पीछे तनी चल तनी काहे खातिर यहाँ के गौले बनी तो जवाब देवे खातिर लेकिन एक बाद फिर नए सुनाए तारा लोग खातिर हमनी के ट्रेन के टाइम चले ये दुनिया में कुछ भी होई तो यहाँ वैला के बाद ना लिखाला ना रुआ जन्म ले के पहले लिखा गइल बा कि रुआ जाम तक का करब अजीत थलचल हो खब कि अभियंता हो खब कि भोला बाबा हो खब कौनो होके कि पुलिस राय हो खब सब ऊपर से लिखल बा निमन होके बेजाय होके सब भगवान ने करेले लेकिन आज ले दोस्त अपना पर नहीं खल अभी गीत नहीं की गौले बात कहले बनी पैसा मिले तो पुरस्कार पुरस्कार दिल बनी तरमपीट बजाइले लयदार बनी नारायण जी के बना कर बैठी सर जी बैठी कि दोसना अपन छोड़ा ले
मास्टर साहबानी जाफरपुर हजारों हजार रुपया पुरस्कार दिल रिमझिम तू ले लो पौला के कहने मामा लगो चलिए ठीक है लगो भी राम जी के वन में जाए कर है आ दशरथ जी के लड़के के वियोग में मरे कर है ये सब लिखित बात रहे श्रापित बात रहे लेकिन दोष के करे पर लगो भगवान पर के कई पर गोविंदा जी किया इस समैया तो राम गइल वन में दशरथ जी मार गइल भाई वन में नाल के बेस उठा दो भैया नाल के बेस अरे यार समैया लेकिन सुनील भैया हमार मीता बानी अजीत भैया आ दू आदमी के माला दे अजीत भैया के आ अमित भैया के है ना रोकी अगर भाई मानत हो कि तो रोकी ना ये काहे ना हो ये हो चुप रहे हमन के भाई हैं जा ना ना रोकी ये गीत चुप रहे यहाँ के बात के घरे लेकर हमार अरविंद भैया के कसम बा दोनों आदमी के रोकी एजा के बात दोनों आदमी के घरे लेकर रोकी एजा के बात के घरे लेकर ना जाए रोकी अजीत भैया हमनी कसम बा माला पहिराई एगो माला पहिराई एगो माला पहिराई रौरा मित्रता हो फ्रेंड माला पहिराई आगो रौरा माला पहिराई तालिया ये फ्रेंडशिप हो आ यहाँ के बात के घरे लेकर ना जाए सीखे के वजह से जोड़ल जाला दू आदमी के लंगड़ भाई हमने के घर फोड़े वाला ना है या लंगड़ भाई घर जोड़े वाला है या लंगड़ भाई तबे आगे म्यूजिक हमारा पुलिस भैया पुरस्कार दिले बानी लेकिन माला देम सुजीत भैया के कहे कि यहाँ का बगल में बानी ना ए भैया माला ले ले भैया माला लो भोला बाबा तनी रौरो आई आई बाबा आई भोला बाबा एगो हमरो माला रोगा ले ले रौरा भोला बाबा हेलो बहुत सुंदर नमन बस हेलो चालू करो मेन माइक लाइन कट गइल बा ए राजा अरे उहे करवले
वोल्टेज वोल्टेज तनन्ना। वोल्टेज ठीक है। अरे उहे करमले बेंजू का वोल्टेज देखा मिलत का बजाओ दो थ्री निकाल दो जनरेटर पर रखो। अब अभियंता हलचल के बोला के लाइन पर बजेबो तो बजी। पुलिस राय भैया आई है। अरे उहे करमले तो भइल महाभारत। वोल्टेज ले ला जानवर दुनिया तो भइल डरा। अपन बोला बेंजू बोला तो चाहे नहीं बोला। भोला बाबा हैं रिमझिम के 500 दिले बनी। हम भाई हैं रिमझिम कलाकार हैं। हाँ तो भाई के देहल जरूरी नहीं है। आई बाबा आई बाबा भाई के देहल जरूरी नहीं है। बाबा कलाकार के दी हम तो घर के हैं। हाँ तो भाई भाई के लड़ा देलऊ। भाई भाई के लड़ा देलऊ। भाई भाई के लड़ा देलऊ। सदरीला सदलऊ है बकरूले लगा देल। सदरीला करेलऊ है बकरूले लगा देलऊ। सदरीला करेलऊ है बकरूले लगा देलऊ। दी एंड जा झार का ये तो बहुत रुपया का पुरस्कार। आज साउंड राउंड बाजत नहीं खाता कहीं तब हमने का बंद भी कर सकेले। हाँ टाइम भी हो गल बा 4 साढ़े 4 हो गल बा सारे बेंजू बोलत नहीं खे। वोल्टेज वोल्टेज नहीं खे मिला ठीक है नहीं खे। सुना तो बिंजू ता सुनाई हो ना बोली जे बैठी बजाई तो बाबा बजाई तो अपने से बंद हो जाता। कहाँ बजता कहाँ बजता लाइनिया कथी पर बता है मसीनिया मशीनिया कौन लाइन पर दिले बारो। सुनते नहीं खाने तब वोल्टेज बढ़ावा तेहू फूले लगता रहे। कहाँ हाफ बढ़े तो फूल होकर खत्म होकर वाले बढ़ते हैं। आइल बा में नहीं क्या बजा अरे भैया मैं पाया तो नहीं क्या बाजत बेस करो बेस